देखे बिट्टी, देख, वो लड़की ल देख, अउ वो लड़का ल देख, कतेक सारा गिफ्ट धरे। वो लड़की ल भी एक ठो गिफ्ट दिस हे। अरे, वो गिफ्ट नहीं देथे। अरे, ते का जानबे? तोर से ज्यादा दुनिया देखे हंव मैं। ऐसे ही बाल सफेद नहीं होए मोर। पार्सल हे, पार्सल, कुरियर वाले हे। वो गिफ्ट हे, गिफ्ट। ओकर झोला ल देख, कतेक सारा धरे गिफ्ट। अरे बाप रे, आज तो उतना बड़ा झोला रखही ना, एक झन ला नहीं, बहुत झन ला दिही तइसे लागथे। एक झन के पार्सल थोड़ी होही, बहुत झन के पार्सल हे। अरे कोनो कुरियर उरियर नहीं हे, ते का जानबे, चुप कर। अरे गिफ्ट नहीं हे, पार्सल हे। बहुत दुष्ट लड़का हे। अरे, आगेस का हॉस्पिटल से? हाँ, आगे। सब बने बने ना? का बने बने? काय किहिस डॉक्टर? सीटी स्कैन करवा लेंव। अरे, जो जो रिपोर्ट में लिखे रहिस ना, पूरा पांच ठो का का टेस्ट करे ल कहे रहिस, सब ल करवा के देखेंव, सब करवा लेंव, फेर कुछु नहीं निकलिस। सुन ना बहू, मैं कहत हंव एक घांव पोस्टमार्टम करा के देख, का पता कुछ अंदर बीमारी होही त निकल जाही बाहर। अरे पागल हो गे हस का? पोस्टमार्टम ओकर होथे जे मर जाथे, त ओमन ला का तकलीफ रहिथे जो ओकर मन के पोस्टमार्टम होथे? ये कब ले पिज्जा वाले ला मैं फोन ऑर्डर करे हंव बता, 1 घंटा ले ऊपर हो गे। तेको रोगहा कोन डहर मर गे ते आइस नहीं। सोचे रहेंव त आज बहू ल नहीं बतांव, अकेले मंगा के अकेलेच खाहूं। ते फेर निपोर बताएच ला पड़ही ओला। काहे कि ओकरेच पास तो नंबर हे, मोर करा तो नंबर भी नहीं ओकर। बहू, ए बहू, इधर आव। अरे बाप रे, कतेक चिल्लात हस। काय हो गे, कतेक चिल्लात हस? तोर गला तो सूख जाही। काय ले बता, का हो गे? अरे वो पिज्जा ऑर्डर करे रहेंव। देख डोकरी ला, अकेले अकेले पिज्जा ऑर्डर करिस। ओकर नंबर नहीं मोर करा, 1 घंटा से ऊपर हो गे, फेर अभी तक नालायक ह लेके आइस नहीं, पता नहीं कोन डहर मरत हे। दे तो ओकर नंबर ला लगा। हाँ, हाँ, चल ले लिख, मैं बता। हाँ, ले दे। 2 2। हाँ। दो बार 2 हे। दो बार 2 हे? हाँ। 99 77 66, बस। हाँ, चलो ठीक। हेलो। हाँ, हेलो। हाँ, कैसे? 1 घंटा से ऊपर हो गे तोर पिज्जा ऑर्डर करे, अब तक तो 10 ठो पिज्जा आगे होतिस, जब ले ते एक ठो पिज्जा नहीं लेके आएस। कोन डहर मर गे हस, तोर मजा ल चखात हंव। इतने देर से मोर पेट में मरोड़ उठत हे, फेर मैं लैट्रिन नहीं गेंव, तोरेच नाव लेके। कि मैं ओ डहर लैट्रिन में घुसहूं, ओ डहर ते आके बइठ जाबे, अउ लौट जाबे। कोन डहर रहि गे ते? अरे मैम, थोड़ी नम्रता से बात करिए। नम्रता से बात करों? हाँ, ले दे, नम्रता से बात करों मैं। मैम, मेरे कहने का मतलब है, शांति से बात कीजिए। शांति से बात करों? ते शांति ल भी दे दे, मैं हिच में रहूं, दे, उही ल दे फोन। मैम, थोड़ा धीरज से बात कीजिए। अरे, थोड़किन धीरज से बात कर, नम्रता से बात कर, शांति से, जेकर से मन करे ओकर से बात करवा, मैं डरों नहीं। आए डहर तो तोर मजा बतात नहीं है। अरे, पागल है क्या ये औरत? पागल? अरे कुत्ता, कोन ला पागल कहिस रे? ते पागल, तोर माँ पागल, तोर ददा पागल, तोर पूरा घर पागल। जे मोला पागल कहत हे, आ तो मोर मोहल्ला में दिख तो जा, नहीं तो चुंदी चुंदी आड़ा तो दे। ये ददा, ये मिस्त्री कब के गे हे लाइट बनाए ला, ते फेर अभी तक आइस नहीं। सब झन के मोटर चलत हे, फेर हमरे मोटर नहीं चल पात हे। रात लगान दे। हाँ मिस्त्री, कैसे गा? 1 घंटा हो गे तो लाइट बनाए, कब से इन्वर्टर ला जला के बैठे हन हमन। सबो घर के मोटर चलत हे, फेर हमरे मोटर नहीं चल पात हे, पानी तक खतम हो गे। ले ना, कब तक बनी बना? नहीं बने। वाह, कैसे नहीं बने? सबके लाइट तो हवे, तो कैसे मोर लाइट खराब हो गे? तो बना ना तो। नहीं बने। काबर? कतेक लग जाही? 10-15 हजार। ये जगह 10-15 हजार कहाँ से दूं मैं? ए सुन ना मिस्त्री, तोर 500 रुपया दूं अलग से, सबो झन के लाइट ला काट दे। हाँ। बैगन। अरे सुन तो सही, अभी 500 दे दूं तोला, फिर सबके लाइट जब कट जाही अउ फिर से बनही तो फिर पैसा मिलही ना। सुन ना, सबके लाइट ला काट दे। मैं अकेला कहाँ से 10-15 हजार दूं जी? सबके कट जाही तो चंदा मिला के आ जाही ना, बन जाही। मम्मी। हाँ, काय रे? झाड़ू लगा दिए। अब बेटा, झाड़ू लगा डारेस, एक कन बर्तन रखा हे, ओहू ल धो डालतेस। ले जा, धो ले जा। और तू कहाँ जा रही है? और मैं हा बाजार जात हूँ। बाजार काची करने? सब्जी ले जात हूँ, काय करे जात हूँ? हाँ, तो 1 किलो पोटैटो लेते आना। भैया, पटाटो, पटाटो, पटाटो। नहीं लों मैं पटाटो। हर दिन तुमरेच मन के पसंद के नहीं रही। आज मैं जात हूँ अपन पसंद के सब्जी लेके आऊँ। काची? आलू। और का? वही चीज तुमन ला खाए पड़ही। मम्मी। हाँ, काय रे? कल तुमको स्कूल चलना पड़ेगा हम लोग साथ। स्कूल जाए पड़ही? काबर? फिर कुछ कांड करे हो का स्कूल में तुमन? कुछ नहीं, बस हम लोग स्टेज में चढ़ के प्रार्थना कराए थे। प्रार्थना कराए से स्कूल में मोला बुलाहे? ये बता तो, कैसे प्रार्थना करवाए हो बता? अरे कुत्ता, तो ये प्रार्थना है रे? नाक ला कटा कर दे मन। मम्मी! हाँ, काय रे? कैसे चिल्लात हस? कैसे सब्जी बनाती है क्या? दिन खाली मोबाइल में लगा रहती है, नमक है ये नहीं सब्जी में। ए रोगहा, तो लस्सा सब्जी ल नहीं बनाएस ना रे आज? दिन भर मोबाइल में लगे रहिथे कहाँ से? तो दिमाग ज्यादा खराब हो गई। मम्मी। हाँ, का होइस रे? पैसा दो ना, गाड़ी में तेल भरवाना है। पैसा? कहाँ जात हस? कॉलेज जा रहे हैं। अच्छा, स्कूल जात हस? अरे रुक, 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 दे, दे, दे। हाँ, दो। गाड़ी में तेल भराना है, फिर हमार गाड़ी तो बैटरी वाले है। और दे ले, तो बता, हमला झूठ बोल बोल के पैसा मांगथस। अच्छा, आ गए? कहाँ गए रहिस रे? वो मम्मी बाजार गए थे। कब से खोजत हूँ तोला? जूता लाने। जूता ले ला। कितने के लाए हस? अब कैसे बताएं मम्मी को, जूता 5000 का है, अगर बोलेंगे तो बोलेंगे पैसा उड़ाता है। 150 रुपया का है। अच्छा चल ठीक है, वो जो खाना निकाल के रखे हो जा, वही निकाल के, कब से तो ढूंढत हो ते मिलेस नहीं, जा खाना खा ले। ठीक है मम्मी। मम्मी। हाँ, का है? कल जो हम जूता लाए थे वो कहाँ है? अरे बेटा, वो काम वाली बाई आए रहिस ना, ओकर लइका के पैर में कुछ चप्पल जूता नहीं रहिस हे, रोवत रहिस हे बिकट, कांटा धस गे रहिस तेकर कारण तोर जूता दे दे हूँ। अरे ऐसन घूरत कहाँ, ले लेबे मोर से 150 रुपया, ले जा।